दिल अजरकन आशिकी जो देसवा। दिल अजरकी आशिकी जो देसवा। दिल गुलन जे शहर जो आहे गगन। दिल फिरिन जे गोठ जी वणकार आ। दिल सुबह जो रूह जो आहे वचन। दिल प्रेम को वजायल चंगा। दिल कुंवारन जो अबाणो वेस जण। दिल थरेली मुर्क जो आदेश जण। दिल तो होली में उड़ारेल रंगा। दिल जो माण्हू मुश्का आहे दोस्तो। दिल जो नाणो इश्क आहे दोस्तो। दिल धकिया प्यार जी पोती तरें। दिल ॿारनि में वधियल वेठा ॾिठा। दिल खुमारन में रुगो शीशा ॾिठा। दिल घरन में माठ जो मातम ॿुधो। दिल बरन में कई गुल आता ॾिठा। दिल नौहान में सिनी मौसम ॾिठी। दिल थकल हर शाम जा पाछा ॾिठा। दिल त काड़े में बदन बरदे ॾिठा। दिल त लोड़न जे पुठियां जातियूं झटियूं। दिल त लोड़न जे पुठियां जातियूं झटियूं। दिल डंडन ते नेरगी मरंदे ॾिठा। दिल पवारन जो दिलियूं आतियूं ॾिठियूं। दिल त अजरक सां अखियूं हर पल उगियूं। दिल त लाशा ॻोठ ॾे वरंदे ॾिठा। दिल त ॿारन जूं अखियूं निकतल चुमियूं। दिल त माउनि जा रुगो सुरका ॿुधा। दिल दगान जो रुतूं खंजर ॾिठियूं। दिल कुंवारा चंदबी विकंदे ॾिठा। दिल चुनिन सां अबगातन खे पढ़ियो। दिल मुसाफ़िर सुन में वेंदे ॾिठा। दिल चरिन खे रुञ में नचंदे ॾिठो। दिल शबाबी के कदम ईंदे ॾिठा। दिल दगन में पाण खे ॿोड़े छॾियो। दिल वफ़ान सां बदन जोड़े छॾियो। दिल जे ॻाल्हियुनि में अनोखो सैर वा। दिल त ॻाढ़नि वास्तनि जो शेर आ। दिल जो हर दस्तूर हिकिड़ो सच आ। दिल जो हर हिकु पूर हिकिड़ो मच आ। दिल खे आ पंहिंजी जवानी दोस्तो। दिल जी आ पंहिंजी कहाणी दोस्तो।